वाला बाबा की। अच्छा आ कैसे कहे के बा? कैसे? भरत शर्मा के लय है बबुआ। चरणन के वर्णन बाबा करी हम केतना ले। राउ चरनिया बाबा जहाँ जहाँ जाला मंगल के गीत होके चित्त विचरित होके बाबा के संग संग मुसावा पूजाला। एक पट्टी बढ़ जा। भरत शर्मा जी के लय हो। आरे गवना करवला हरि जी आरे गवना करवला हरि जी तो अपने पुरु बाबा अरे कोई लये जा ये कहे के बा ना बबुआ इल्लई के सहारा तो से बताऊनी हां लेकिन कैसे कहे के बा? कैसे? मैया गौरी के हो ललना मैया गौरी के हो ललना तो सुमरन में हमारा आई हो ना सुमरन में हमारा आई हो ना जाके भक्त कहले गणेश भगवान से किए भगवान कितना आपके परिवार में एकता बा। अगर आपके परिवार में इतना एकता बा अगर उतना एकता ब्यास में हो जाओ अब गाड़ी ना होई तो केहू केहू का बुरे न मानी। ना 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 लेकिन कहा विषा विषा बर विषा बरता के चारों दिशा दिशा पूछ पूछी बात और ही नहीं खसा चाहत की बड़ लोग बोल लो बड़ लोग कुछ कहो बड़ लोग तनी सब याता बा तनी सहन शक्ति बा लेकिन जब न पैंट में पहरे के ढंग नहीं खे चचड़ा आधा ना भी लौका तो पैंट पहले बड़े सा ओकनी के तौरी बोले के ढंग नहीं के बा। रिद्धि सीधी के रौरा हाई सजना रिद्धि सीधी के रौरा हाई सजना अभियंता जी के संग जब हमारे दो गोला लिखा जाला समझो कि 2 गो रोटी खाई बढ़ा दिले। अरे वो कैसे हम बढ़ा दिले खाए खाए वो का है मान लो देही में वजनो चाहिए आवाजो चाहिए ऐसन लमहर ब्याह सब खातिर कमजोर लोग के काम बा ना गुजर ना होई ना जी एही से तो पड़ल बाबा राउर सुभे नामा एही से तो पड़ल
हो रवा निरमल करेली हो रवा तो सुमिरन में हमारा आय सुमिरन